डीजनल निषाद, डीजनल निषाद, डीजनल निषाद, पदाया करता छिल बिल साड़ी साया करता केहू खड़े खड़े डाले केहू ही डालता एगो मोहर बाबा की मोबिल डालता अरे मोहर बाबा की मोबिल डालता। के गोतरे गोतरिया भइल बाटे करिया हो उ त छुए कोमरिया करे बरिया दिही केतना गरिया हो बड़ गरले उगाल दुनु तरफ से नहीं छूटता छोड़वले इस सरफ से रोशनवा विजया से मिल डालता साला मोहर बाबा की मोबिल डालता। डीजनल निषाद मोबाइल नंबर 89 28 98 24 71।